हैरांग लैरांग चैनल मयामगिदमक्ता पुजरक्लिबा पुंगावारी असी चैनल असीगी पुंगावारीबु लेप्तना ताबिरिबा सिंगजमई चिंगामखा तोमा लैरक्तगी इमा अरिबम थोइबीना थाबिरक्पनी हौजिक मयामगी मफमदा खुदोल तमजरिबा पुंगावारी विधिना तंबा थाइना थाइना ममांगैदा यामना लाइरबा ब्राह्मण मतै मनाव अमा लैरमी नोंमदी ब्राह्मण नुपा अदुना मागी नुपी अदुदा असुमना हाइरई नुपी अखोइसी यामना वारी चानिंगाई थकनिंगाई फाउबा लैसिलक्त्रे मरम अदुना आई बिख्या खरा चटलुगे युमदा चेक्सिन्ना लैरमुको असुमना हाइरमलगा ब्राह्मण नुपा अदु चटखिरमी लैबाक अदुदा यामना खुकन पांगल्लबा निंगथौ अमा लैरमी निंगथौ अदुगी ममिंग शूरचंद्र हाइना कौरमी निंगथौ अदुगी महारानी तरा लैरमी ब्राह्मण नुपा अदु असुम असुम लाकपना नोंमदी निंगथौ अदुगी कोनुंग अदु यौरक्ले अदुदगी ब्राह्मण नुपा अदु निंगथौ उननबगिदमक कोनुंगदा चंगलई ब्राह्मण अदुना कना कना लैबगे बिख्या खता हापियु हाइदुना हाइरमी ब्राह्मण की वा अदु ताबदा निंगथौ अदु मथमोय सोखिरमी अदुगा ब्राह्मण अदुदा सना खौजाव लुपा खौजाव लाइरबा हौदोक चरो हाइदुना पिरमी अदुदगी ब्राह्मण अदु मयुमदा हराव हराव प्रप प्रप हलक्ले अदुगा सुमांग मतोंदगी लेपलगा हे नुपी निंगथौना इबानी अवाबसी उबदा सना खौजाव लुपा खौजाव पिरक्लिबनी हाइदुना थोक लंगसिली मदुदा कदाइदगिनो लम खुनु अमा पाइसिलक्लगा खाव अदु ताप चेलगा पाइख्रे मदुदा ब्राह्मण मतै मनाव अदु अदुकी मतिक नुंगाइजरमदे मथंगी नुमित्ता ब्राह्मण की नुपीदुना निंगथौगी मनाक्ता अमुक चटपीरो अदुगा थोक इबा थौदोक अदु निंगथौदा तंबिरुरो हाइदुना हाइरई ब्राह्मण अदुना निंगथौ अदुगी मनाक्ता लाक्लगा वारी पुंबा लिरमी मदुदा निंगथौना हानगुमना सना खौजाव लुपा खौजाव अमुक पिरखी ब्राह्मण अदुना मयुम हेक यौरक्पगा मागी नुपीदा से सनागी खौजाव लुपागी खौजाव हाइदुना अमुक पिरक्ले असुमना ब्राह्मण अदुना निंगथौना पिरक्लिबा सनागी खौजाव अमदी लुपागी खौजाव अदु मागी मांगोन अदुदा अमुक लंगसिली हंदमुकसु अमुक लम खुनु अदुना लाक्लगा चेलगा पुख्रे मथंगी नुमित्तसु ब्राह्मण अदु अमुक निंगथौगी मनाक्ता लाक्लमी निंगथौ अदुना हंदमुकसु सनागी खौजाव लुपागी खौजाव पीरगा निंगथौसु यावना ब्राह्मण अदुगी मयुमदा लाक्लमी मयुम हेक यौबगा हानगी मतौगुमना सना खौजाव लुपा खौजाव दु अमुक लंगसिलमी मदुदा लम खुनु अदुना अमुक हन्ना चेंदुना पाइख्रे मदुदा निंगथौ अदुना दोलाई अपाइबी तोंगलगा लम खुनु अदुबु तानरक्ले अतोप्पा लम कया कया लालक्लबा मतुंगदा निंगथौ अदुना वारे हाइदुना ngaihak पोथादुना लैबदा दोलाई अदुबुसु लम खुनु अदुना चेंदुना पुखिरमी मदुदा उपाय लेत्रबा निंगथौ अदु कोनुंगदा हलक्पसु ngamda लैबाक अदुदा बिख्यारी ओइदुना साकनी फिनीबा हौरक्ले नोंमदी साकनीबा ओलबा निंगथौ अदु लैबाक अदुगी निंगथौगी कोनुंगदा लाक्लमी महाकना हनख्रबा मतुंगदा निंगथौगी मचानुपीगी सनागी लिकोन मयाम अमा फौदुना लैबदु लम खुनु अदुना चेलगा पाइखिरमी कोनुंगदुगी मीसिंगना थोरकपदा सनासिंग अदु लैरमद्रे मदुदा बिख्यारी अदु लाक्लमी हाइदुना मयाम तानरगा बिख्यारी अदुबु फारे अदुगा ममित अनि कोथोक्लमी उपाय लेत्रबा बिख्यारी ओलबा निंगथौ यामना वाना महाकी खांपोक अदुदा लैरमी मदुदा श्री कृष्णना महाकी
ꯃꯅꯥꯏ ꯑꯁꯤ ꯋꯥꯔꯦ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯕꯥꯁꯤ ꯑꯗꯨ ꯊꯝꯕꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯚꯤꯈ꯭ꯌꯥꯔꯤ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨꯅ ꯑꯍꯤꯡ ꯑꯊꯦꯡꯕꯗ ꯌꯥꯝꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯅ ꯕꯥꯁꯤ ꯑꯗꯨ ꯈꯣꯡꯂꯝꯃꯤ꯫ ꯕꯥꯁꯤꯒꯤ ꯈꯣꯟꯖꯦꯜ ꯑꯗꯨ ꯆꯥꯛꯅꯤꯕ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯃꯤꯠ ꯀꯣꯠꯊꯣꯛꯈꯤꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤ ꯑꯗꯨꯅ ꯇꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤ ꯑꯗꯨꯅ ꯃꯅꯥꯏ ꯈꯔꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯕꯥꯁꯤ ꯈꯣꯡꯕ ꯇꯥꯔꯤꯕ ꯃꯈꯣꯜ ꯑꯗꯣꯝꯗ ꯑꯁꯨꯝ ꯂꯥꯛꯄꯅ ꯃꯃꯩ ꯊꯪꯗ ꯃꯐꯝ ꯑꯗꯨ ꯊꯦꯡꯅꯔꯦ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯃꯄꯥ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯃꯃꯤꯠ ꯀꯣꯠꯊꯣꯛꯈꯤꯕ ꯚꯤꯈ꯭ꯌꯥꯔꯤ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨ ꯑꯣꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨ ꯎꯕꯗ ꯔꯥꯖ ꯀꯩꯅ꯭ꯌꯥꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, "ꯏꯅꯥꯏꯁꯥ, ꯅꯈꯣꯏꯍꯜꯂꯣ, ꯑꯩꯍꯥꯛꯇꯤ ꯅꯨꯄꯥ ꯑꯁꯤ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯏꯄꯨꯔꯣꯏꯕ ꯑꯣꯏꯅ ꯂꯩꯃꯤꯟꯅꯍꯧꯔꯒꯦ" ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯟꯈ꯭ꯔꯦ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯚꯤꯈ꯭ꯌꯥꯔꯤ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨꯅ ꯌꯥꯔꯝꯗꯦ꯫ ꯑꯗꯨꯕꯨ ꯔꯥꯖ ꯀꯩꯅ꯭ꯌꯥ ꯑꯗꯨꯅ ꯅꯝꯗꯨꯅ ꯂꯩꯍꯧꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯁꯣꯝꯗ ꯃꯄꯥ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯄꯥꯎ ꯑꯗꯨ ꯇꯥꯕꯗ ꯌꯥꯝꯅ ꯁꯥꯎꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯅ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤꯕꯨ ꯄꯨꯟꯁꯤ ꯆꯨꯞꯄꯒꯤ ꯏꯟꯊꯣꯛꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯔꯝ ꯑꯁꯤꯅ ꯔꯥꯖ ꯀꯩꯅ꯭ꯌꯥ ꯑꯃꯗꯤ ꯚꯤꯈ꯭ꯌꯥꯔꯤ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝꯅ ꯋꯥꯅ ꯍꯤꯡꯂꯝꯃꯤ꯫ ꯃꯇꯝ ꯈꯔ ꯂꯩꯔꯒ ꯅꯤꯡꯊꯧꯒꯤ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯤ ꯑꯗꯨ ꯀꯨꯝ ꯊꯥ ꯁꯨꯔꯛꯇꯨꯅ ꯃꯆꯥꯅꯨꯄꯥ ꯑꯃ ꯄꯣꯛꯂꯦ꯫ ꯇꯔꯨꯛꯅꯤ ꯁꯨꯕ ꯁꯣꯁꯇꯤ ꯅꯨꯃꯤꯠꯀꯤ ꯅꯨꯡꯗꯥꯡꯗ ꯚꯤꯈ꯭ꯌꯥꯔꯤ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯃꯈꯣꯏꯒꯤ ꯌꯨꯝ ꯑꯗꯨ ꯌꯥꯝꯅ ꯄꯤꯛꯄ ꯃꯈꯨꯜ ꯑꯍꯣꯕ ꯑꯃꯇꯪ ꯊꯝꯂꯒ ꯂꯣꯏꯅ ꯊꯤꯡꯖꯤꯜꯂꯝꯃꯤ꯫ ꯑꯊꯦꯡꯕꯗ ꯂꯝ ꯈꯨꯅꯨ ꯑꯗꯨ ꯃꯈꯨꯜ ꯑꯍꯣꯕ ꯑꯗꯨꯗ ꯄꯥꯏꯁꯤꯜꯂꯛꯄꯗ ꯆꯥꯛꯅꯤꯕ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨꯅ ꯐꯥꯔꯝꯃꯤ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯂꯝ ꯈꯨꯅꯨ ꯑꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ, "ꯍꯦ ꯅꯤꯡꯊꯧ, ꯅꯪ ꯑꯩꯕꯨ ꯊꯥꯗꯣꯛꯎ, ꯅꯪꯅ ꯑꯄꯥꯝꯕ ꯍꯥꯏꯌꯨ" ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯛꯏ꯫ ꯃꯗꯨꯗ ꯅꯤꯡꯊꯧꯅ ꯕ꯭ꯔꯥꯍ꯭ꯃꯟ ꯑꯗꯨ ꯏꯅꯥꯛ ꯈꯨꯜꯍꯜꯂꯨ ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯍꯥꯏꯔꯝꯃꯤ꯫ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨꯒꯤ ꯋꯥ ꯇꯥꯕꯗ ꯂꯝ ꯈꯨꯅꯨ ꯑꯗꯨꯅ ꯕ꯭ꯔꯥꯍ꯭ꯃꯟ ꯑꯗꯨꯗꯤ ꯃꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯄꯣꯛꯀꯤ ꯑꯣꯏꯅ ꯂꯥꯏꯔꯕ ꯑꯃ ꯑꯣꯏꯔꯣ ꯍꯥꯏꯅ ꯇꯝꯈ꯭ꯔꯦ꯫ "ꯑꯗꯨꯃꯗꯤ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯍꯥꯏꯒꯅꯨ, ꯃꯗꯨꯒꯤ ꯃꯍꯨꯠꯇ ꯅꯪꯒꯤ ꯃꯥꯡꯈ꯭ꯔꯕ ꯅꯃꯤꯠ ꯑꯃꯗꯤ ꯗꯣꯂꯥꯏ ꯑꯄꯥꯏꯕꯤ ꯐꯪꯍꯜꯂꯒꯦ" ꯍꯥꯏꯗꯨꯅ ꯂꯝ ꯈꯨꯅꯨ ꯑꯗꯨꯅ ꯆꯥꯛꯅꯤꯕ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯗꯨꯗ ꯄꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯗꯒꯤ ꯚꯤꯈ꯭ꯌꯥꯔꯤ ꯑꯣꯜꯂꯕ ꯅꯤꯡꯊꯧ ꯑꯃꯗꯤ ꯔꯥꯖ ꯀꯩꯅ꯭ꯌꯥ ꯑꯗꯨ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯅ ꯄꯥꯟꯈꯤꯔꯝꯃꯤ꯫ ꯑꯗꯨꯒ ꯃꯄꯨꯟꯁꯤ ꯆꯨꯞꯄꯒꯤ ꯂꯥꯏꯔꯔꯣ ꯍꯥꯏꯅ ꯇꯝꯈ꯭ꯔꯕ ꯕ꯭ꯔꯥꯍ꯭ꯃꯟ ꯑꯗꯨꯗꯤ ꯋꯥꯅ ꯄꯨꯟꯁꯤ ꯑꯗꯨꯝ ꯂꯣꯝꯈꯤ꯫ ꯍꯩꯔꯥꯡ ꯂꯩꯔꯥꯡ ꯆꯦꯅꯦꯜꯅ ꯃꯌꯥꯝꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯄꯨꯖꯔꯛꯂꯤꯕ ꯐꯨꯡꯒꯥꯋꯥꯔꯤ ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅꯗꯤ ꯃꯇꯥꯡ ꯁ꯭ꯋꯥꯏꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯦ꯫ ꯍꯌꯦꯡ ꯅꯨꯡꯉꯥꯏꯔꯕ ꯐꯨꯡꯒꯥꯋꯥꯔꯤꯁꯤꯡꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯃꯌꯥꯝ ꯄꯨꯂꯞ ꯑꯃꯨꯛ ꯊꯦꯡꯅꯔꯁꯤ꯫